कंबर में पीपी शहीद भुट्टो तरफ़ां तक कारकुननि ऐं शहरियुनि तकरारी कैनालनि ऐं वकीलनि ते तशद्दुद ख़िलाफ़ जनाबा खां हथनि में प्ले कार्ड खणी एहतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कंदे मुख़्तियारकार ऑफिस अॻियां चौक ते धरणो हुयो, जंहिं सबबि ॿिन्ही तरफ़नि खां गाॾियुनि जी आमद रफ़्त मुअतल रही। उन मौक़े ते अॻुवाणनि बरकत मीरजत, मोहम्मद जान बुरोही, एजाज़ अली बुलेदी, सद्दाम हुसैन गोपांग कोशिश डिजिटल सां ॻाल्हाईंदे चयो त सरकार जो ज़ुल्म, ॾाढ, जबर असांखे पंहिंजे रस्तनि तां हटाए नथो सघे। जेसिताईं कैनालनि जो मसइलो हल नथो थिए, कैनालनि जा वापसी जो ऑर्डर नथो निकिरे, तेसिताईं असांजो एहतिजाज जारी रहंदो। हिननि चयो त सरकार जो ॾाढ, जबर असांजा हौसला बुलंद करे थो। असां पंहिंजे सिरनि सां खफ़न ॿधी मैदान में निकिता आहियूं। जेसिताईं पंहिंजा मुतालबा न मञाईंदासीं, कैनाल रद्द न कराईंदासीं, पंहिंजे ज़मीनुनि जी मालिकी न वठंदासीं, तेसिताईं असांजो एहतिजाज जारी रहंदो। कैमरामैन शोएब खोसो सां गॾु मोहम्मद मिठल, कोशिश डिजिटल कंबर।